सियावर राम चंद्र की जय। वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा। निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। सर्वकार्येषु सर्वदा। या जा गणराज। जय हो जय गणपति महाराज। रख लेबे हमरो तैं ला। रख लेबे हमरो तैं लाज। जय हो जय गणपति महाराज, रख लेबे हमरो तैं लाज। जय हो जय गणपति महाराज, रख लेबे हमरो तैं लाज। जय हो जय गणपति महाराज, रख लेबे हमरो तैं लाज। जय हो जय गणपति महाराज, रख लेबे हमरो तैं लाज। कोनो तोला गजानन कहे, कोनो कहे गणराज। कोनो तोला गजानन कहे, कोनो कहे गणराज। जय हो जय गणपति महाराज, रख लेबे हमरो तैं लाज। गणपति महाराज, रख लेबे हमरो तैं लाज। माता तोरे पार्वती, पिता हवय महादेवा। पिता हवय महादेवा, पिता हवय महादेवा। सबले आगू पूजा होथे तोरे गणेश देवा। तोरे गणेश देवा, तोरे गणेश देवा। पहिली पूजा तोरे करथे, करे आरती श्याम। पहिली पूजा तोरे करथे, करे आरती श्याम। जय हो जय गणपति महाराज, रख लेबे हमरो तैं लाज। जय हो जय गणपति महाराज, रख लेबे हमरो तैं लाज। कोनो गरुड़, कोनो बइला म बइठे, तोर मुसवा हे सवारी। तोर मुसवा हे सवारी, तोर मुसवा हे सवारी। लड्डू पेड़ा के भोग लगइया, पेट हवय बड़ा भारी। पेट हवय बड़ भारी, पेट हवय बड़ भारी। लाज ला हमरो रख ले भगवान, बीच सभा मा आ। लाज ला हमरो रख ले भगवान, बीच सभा मा आ। जय हो जय गणपति महाराज, रख लेबे हमरो तैं लाज। जय हो जय गणपति महाराज, रख लेबे हमरो तैं लाज। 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 बोल सियावर रामचंद्र की जय हो। साधु संत के चरण लगूं, विप्र चरण में प्रणाम। आज मेला में जुरे भाई सबको सीताराम। प्रथम वंदन उस देवी माँ को जो 9 मास गोद में पाला, प्रसव की प्रबल पीड़ा पाकर अपने तन से बाहर निकाला। अपने तन की सार खून से तूने मेरा निर्माण किया, पाल पोस कर खून पिलाकर इतना बड़ा जहान दिया। इस मंच में आने की शक्ति दी माँ, तेरी ममता और दुलार। हे जन्मदात्री, हे जननी, तुम्हें कोटि कोटि नमस्कार, तुम्हें कोटि कोटि नमस्कार। सुजन समाज सकल गुण खानी, करहूँ प्रणाम संप्रेम सुबानी, करहूँ प्रणाम संप्रेम सुबानी। मानस के प्रेमी संत समाज, आज पावन धाम अयोध्या धाम, ग्राम लोलेसरा के पावन भुइयां म पधारे मोर जम्मो दाई दीदी, भाई बहिनी, संगी संगवारी, मीत मितान, ज्ञानी गुणवान, बाहर से आए अतिथि मेहमान, बुजुर्ग सियान, आप जम्मो झन ला ओम मानस परिवार ग्राम अकोला के छोटे छोटे लइका के डहर ले सादर चरण छू के प्रणाम, सादर चरण छू के प्रणाम। दाई हो, दीदी हो, संगी हो, संगवारी हो, बबा डोकरी दाई हो, भगवान की कथा अगम अपार अथाह हे। आज ए पावन गंगा मा हमन ला डुबकी लगाए के अवसर मिले हे भइया। अतका बड़ रामचरित मानस ला लिखने वाला गोस्वामी तुलसीदास जी महाराज कहिथे कि मैं भगवान की कथा के बखान नइ कर सकंव। तो दाई हो, हमन छोटे छोटे लइका कोन खेत के मूली अन, जेला भगवान की कथा कहे के अवसर मिले हे। आओ, पावन छत्तीसगढ़ स्तरीय व्याख्यान माला प्रतियोगिता के ए पावन द्वितीय दिवस के अवसर म परम सम्मानीय परम आदरणीय उद्घोषक महोदय जी द्वारा पावन कथा तत्व प्रेम कर मम अरु तोरा, और जानत प्रिया एक मन मोरा। ए पावन चौपाई हमन ला प्राप्त होय। ए पावन कथा रामचरित मानस के सुंदरकांड के, सुंदरकांड की कथा हे भइया। और वो सुंदरकांड जेकर नाम में ही सुंदर हे। ए रामचरित मानस के आठ कांड, जेमा की पावन कथा सुंदरकांड, सुंदर सुंदर कांड सुहावन के हे बाबा। सुंदर सुंदर कांड सुहावन के, एक सुंदर नहीं, ओम दू ठो सुंदर लगे हे। तेखर कथा हे। और सुंदर मतलब सुन के अंदर, हे ना, सुन के जेला अंदर कर लीस, तेन कथा हरय सुंदरकांड। वही सुंदरकांड की कथा हमन ला प्राप्त होय हे। सुंदरकांड के दोहा क्रमांक 14 के नीचे के क्रम के चौपाई, पांचवा सोपान के। 10,200 चौपाई हे रामचरित मानस में। तेमा के सुंदरकांड के 136वां नंबर के चौपाई उद्घोषक महोदय हमन ला प्रदान करे। चौपाई, रामचरित मानस में चौपाई लिखिस गोस्वामी तुलसीदास जी महाराज, जेन चौपाई हमन ला मिले हे, चौपाई के अर्थ ये लिखिस कि 84 लाख जोनी ला भोगे के बाद इहां आए हन, तेखर सेती लिख दिस चौपाई। पावन कथा चौपाई। और चौपाई सुंदरकांड, सुंदर काबर हे? जतका भी आठ कांड हेवय रामचरित मानस के, तेमा के हर कांड म बबा, हर कांड म श्लोक के बाद दोहा हे। दाई हो, हर कांड म श्लोक के बाद दोहा से प्रारंभ करे जाथे, ताकि दोहा म विश्राम हो। लेकिन ये सुंदरकांड एखर सेती सुंदर हे कि एमा श्लोक के बाद सीधा चौपाई से प्रारंभ होय हे। गोस्वामी तुलसीदास जी सीधा चौपाई से प्रारंभ करे, और काबर करे? दाई, ये सुंदरकांड के मेन पात्र, मेन हीरो, मेन एक्टर हनुमान जी महाराज हे। और हनुमान जी महाराज कहिथे कि राम काज किए बिना मोहे कहाँ विश्राम के। और दोहा के मतलब विश्राम होथे। तेखरे सेती गोस्वामी तुलसीदास जी लिखिस कि जेन हनुमान जी महाराज ला विश्राम नहीं हे, तो मैं कइसे विश्राम ले लूं कहिके गोस्वामी तुलसीदास जी महाराज ह चौपाई से चालू करे हे। और कोन चौपाई से चालू करे हे? जामवंत के बचन सुहाए और सुनि हनुमंत हृदय अति भाए। श्लोक के बाद सीधा चौपाई लिखे। एखर सेती सुंदर हे भैया ये सुंदरकांड। और द्वितीय सुंदर, जामवंत के बचन सुहाए। जामवंत कोन हे? भलवा। और सुनि हनुमंत हृदय अति भाए। अउ बेंदरा, हनुमान जी महाराज बेंदरा, भलवा के बात ह बेंदरा ल सुहागे, हे ना? भलवा के बात ह बेंदरा ल सुहागे, तेखर सेती ये कांड ह सुंदर हे। पावन चौपाई मा हनुमान जी महाराज और माता सीता जी के संवाद, दोनों बीच बात चलत हे। हनुमान जी महाराज पहुंचे, राम जी के संदेशा सुनावत हे। तत्व प्रेम कर मम अरु तोरा। तत्व माने रहस्य, है ना? राम जी भेजे संदेश, राम जी कहिथे, राम जी कहाथे कि हे सीता, हनुमान जी महाराज बतावत हे भैया। हनुमान जी महाराज कोन ला बतावत हे? माता सीता ला बतावत। और हनुमान जी मतलब कोन? जेला नौ पद मिले हे। एक आध पद नहीं भैया, नौ पद। हमन ले एक आध पद मिल जथे ना, त हमन ले बड़े कोनो नहीं हे। गांव के पंच भी बन जथे ना, तेन अइसे मेछा ल अइठत घूमथे, भन धन तो 5 साल बर मिले हे। अउ हनुमान जी महाराज जेला नौ पद मिले हे, कोन कोन से? अतुलित बल धामम, हेम शैलाभ देहम, दनुज वन कृशानुम, ज्ञानी नाम अग्रगण्यम, सकल गुण निधानम, वानराणाम अधीशम और रघुपति प्रिय भक्तम। ये सात और दो ठो माता सीता दे, अष्ट सिद्धि नवनिधि के दाता। यही नहीं, हनुमान चालीसा में पढ़थन नहीं, अष्ट सिद्धि नवनिधि के दाता, असवर दीन जानकी माता। ये आठ और नौवां कोन? अजर अमर गुण निधि सुत होऊ और करहु बहु रघुनायक। ये नौ पद कोन ल मिले? हनुमान जी महाराज। तेखर बात होवत हे दाई, तेखर पावन कथा कहाँ मिलथे? सुंदरकांड में मिलथे। एखर सेती ये कांड ह सुंदर। और वही हनुमान जी महाराज माता सीता ला बतावत हे कि राम जी जो हवय भैया, तोर वियोग म राम जी बोले हे कि हे सीता, तोर वियोग म मोले नरम नरम पत्ता हे ना, तेनो मन अग्नि बरोबर लगथे। ये रात कन के चंद्रमा ह ना, मोला सूर्य बरोबर लगथे, कहाथे। रात के चंद्रमा ह मोला सूर्य बरोबर लगथे। कहाँ जांव, का करंव, जेन मोला सुखी देवय, खुश करय, तेन मन अइसे लगत मोर पीड़ा देवत का, कहाथे। राम जी महाराज, हनुमान जी महाराज कहिथे, बतावत हे, राम जी कहत हे कि जेन मोला खुश रखय, जेन मन मोला अच्छा आनंदित करय, तेन मन अइसे लगत मोला पीड़ा देवत हे का, कि हे सीता, कोनो ल बताबे ना त दुख पीरा ह दूर हो जथे। लेकिन मैं बतावंव त कोन ल बतावंव सीता? राम जी कहत हे दाई, राम जी के पीड़ा ल देखव। कहिथे कि मैं कोन ल बतावंव सीता? कोनो ल बता देतेंव त मोर आधा दुख ह दूर हो जातिस, लेकिन बतावंव त कोन ल बतावंव? तब कहिथे कि तत्व प्रेम कर मम अरु तोरा। तत्व माने रहस्य, है ना, राज, प्रेम, प्यार, और मम अरु तोरा, मोर अउ तोर, मम मतलब मेरा, अउ मतलब और, अउ तोरा मतलब तोर। तोर अउ मोर प्रेम ला कोन जानत हे? जानत प्रिय, जानत मतलब जानना और प्रिय मतलब प्रिय। कोन बोले? राम जी महाराज। काखर बर बोले? माता जानकी बर बोले भैया। तत्व प्रिय एक मन मोरा। कोन जानत हे तोर अउ मोर प्रेम के रहस्य ला? एक मोर मन हे तेन जानत हे, एक ये मन हे तेन जानत हे, कहाथे। हे सीता, मैं अपन दुख पीड़ा ला कोन ला बतांव? कहिके काखर मेर संदेश भेजे भैया? हनुमान जी महाराज मेर भेजे हे। और हनुमान जी महाराज ह माता सीता ला बतावत हे कि कोन ला बतांव सीता, तोर अउ मोर प्रेम ला तो ये मन ही बस जानथे, कहिके कहत हवय दाई। बोल राजा रामचंद्र की। सियावर रामचंद्र की जय। नदिया के तीर मा नदिया के तीर मा, पीपल के छाँव मा, पीपल के छाँव मा। भक्ति के धुन मा रामा, चली आहूँ मैं हा गा। भक्ति के धुन मा प्रभु, चली आहूँ मैं हा ना। नदिया के तीर मा, पीपर के छाँव मा, नदिया के तीर मा, पीपर के छाँव मा, पीपर के छाँव मा। भक्ति के धुन मा राम चले आहूँ मैं हा गा, भक्ति के धुन मा प्रभु चले आहूँ मैं हा गा। नदिया के तीर मा, पीपर के छाँव मा, नदिया के तीर मा, पीपर के छाँव मा, पीपर के छाँव मा। भक्ति के धुन मा राम चले आहूँ मैं हा गा, भक्ति के धुन मा राम चले आहूँ मैं हा गा। पीरति के गीत प्रभु मोला तैं बताई देबे, भक्ति काला कहिथे प्रभु आके तैं सुनाई देबे। ओ पीरति के गीत प्रभु मोला तैं बताई देबे, भक्ति काला कहिथे प्रभु आके तैं सुनाई देबे। आनंद गीत गाबे, आनंद गीत गाबे मन के मंदिर मा, मन के मंदिर मा। बोल सियावर रामचंद्र की जय। तत्व प्रेम कर मन अरु तोरा, और जानत प्रिया एक मन मोरा। ये एक मन हे, ये एक ठन मन हे, जेन जानथे कि तोर मोर प्रेम कतना हे। कोन जानथे दाई, ये एक मन हे। हनुमान जी महाराज ला सीता मैया पूछथे दाई कि राम जी मोर प्रेम करत होही अइसे, राम जी मोर याद तो करथे नहीं अइसे। तो हनुमान जी महाराज का कहिथे जानथव दाई? बड़ सुंदर बात बोलथे हनुमान जी महाराज, कहिथे कि जनी जननी मानव जीवना, जनी जननी मानव जीवना, और तुम ही प्रेम राम कर दूना। हनुमान जी महाराज कहिस कि हे दाई, हे महतारी, ऊना मतलब ग्लानि, तैं ग्लानि मत कर। और काबर ग्लानि मत कर? कि तुम प्रेम राम कर दूना। दूना मतलब दू ना, दू ठन नहीं, तैं अउ राम जी दू ठन नो हव, तुमन तो एक हरव। और एक हरव मतलब तैं प्रेम करथे, याद करथे धुन नहीं कि पूछथे। तोर बिना वो अधूरा हे और तैं ओखर बिना अधूरा हव, तुमन तो एके हरव, दूना हे नहीं दाई। हवन पूजन होथे तो एक ठन आमा पत्ती के बनथे, तेला खोना कहिथे दाई, कहिथे नहीं? अइसे अग्नि दे के, घीव दे के रहिथे, तेला खोना अइसे कहिथे, हे नहीं बबा? सियान मन बताथे भाई, एक ठन आमा पत्ती में बनथे, तेला खोना कहिथे, अउ प्रसाद दे बर दू ठन आमा पत्ती में बनथे, तेला दोना कहिथे, और दो मिलके एक हो जाथे, तेखर सेती ओला दूना कहे, और दूना मतलब दो ठन नहीं, वो तो एक हो गे दाई, तेखर सेती ओला दोना कहे। वही ला हनुमान जी महाराज बतावत हेवय कि तुमन दाई, तुमन तो दूना हरव, तुमन तो एक ठन हरव भैया, तुमन दू झन नो हव, तुमन एक झन हरव, तैं प्रेम के। ये हनुमान जी महाराज। और यही बात ला तो राम जी भेजे हे, वास्तव में सीता, वास्तव में प्रिय, मैं तोर प्रेम में एकदम व्याकुल हो गे हंव। मोला नानचन कांटा ह बड़े जन गड़ गे तइसे लगे। राम जी महाराज वास्तव में व्याकुल रहय भैया। जंगल जंगल भटकत रहय, शेर मिलय, शेर ल पूछय, "हे शेर, मोर सीता ल देखेच का?" भालू मिलत, भालू ल पूछत हे, "हे भालू, मोर सीता ल देखेच का?" पेड़ ला, बेंदरा ला, भलवा ला, जेन मिलय तेन ल पूछत हेवय। कस दाई, आघू म भैंसा चरत हेवय, ओ भैंसा ल कहूं पूछबो, "ए भैंसा, हमर घर के तोर कका ल देखेच का?" अइसे फबही दाई, फबही नहीं। ए राम जी के लीला हे भैया। राम जी जेन ल देखय तेन ल पूछय, काबर पूछय दाई? माता जानकी से जो बिछड़े। और यही बात ला यही संदेश के माध्यम से भेजे हेवय कि हे सीता, मैं तोर प्रेम म बिकट व्याकुल, मोला हर कोई दुख तकलीफ बरोबर लगत। ये कहाँ कथे? सुंदरकांड के। और सुंदरकांड के पावन कथा सुंदर हे, ये चौपाई भी सुंदर हे, रामचरित मानस के हर चौपाई सुंदर हे। पांचवा सोपान के 136 नंबर के मोर चौपाई जो मिले हे, राम और माता जानकी के जो प्रेम हे, हमन अनुमान नहीं लगा सकन। तेकरे सेती राम जी के हे भैया, कोई अनुमान नहीं लगा सकय, ओला सिर्फ और सिर्फ मोर मन जान सकत हे। हनुमान जी महाराज बतावत हे, हनुमान जी महाराज एकर सेती बताइस हे, सुंदरकांड एकर सेती हे दाई। हनुमान जी महाराज कहिथे, "दाई, मोला भूख लगत हे, दाई, मोला भूख लगत हे," कहिथे। और मानो मोहि लगी अति भूखा और लागि देख सुंदर फल रूखा। ओ फल ल देखिस त हनुमान जी महाराज का कहिथे दाई कि मोला भूख लगत दाई, ओ फल ल देखे हंव त अइसे कहिथे। त माता सीता कहिथे, हनुमान जी, अतका दुरिहा ले तैं आगे, अतका दुरिहा ले तैं आए हस, अउ तोला अब तैं फल ल देखत हस त भूख लगिस कहत हस, ओ डहर तोला खाए पिए ल नइ मिलिस के? तो हनुमान जी कहिथे, दाई, ओ डहर सब मोला खवइया मिलिस, मोला कोनो खाए ल देवइया नइ मिलिस। और दाई रहिथे तेन खाए ल देथे, त मैं तोर मेर आए हंव। ये सुंदरकांड कथे। काबर सुंदर हे दाई, एकर सेती बतात हंव। हनुमान जी महाराज किहिस, रास्ता म मोला जेन पड़िस, तेन मोला खाहूं कहय, चाहे सुरसा हो, सिहका हो, लंकनी हो, सब मोला खाहूं कहय दाई। अउ तोर मेर आय हंव, त खा लेतेंव कहिके आय हंव। अउ दाई, कोनो मेर ले आबे ना दाई, कोनो मेर ले आबे बबा, चाहे उमर कतनो बड़े हो जाय अपन बेटा के, कोनो मेर ले आही ना, त दाई मन का पूछही, बेटा कुछ खाय हच? अउ बाई रहिथे तेन कुछ लाय हच? अंतर हे, यही अंतर हे। हनुमान जी महाराज ह कहत हवय, दाई मोला भूख लगत हे, त सीता माता का कहिथे जानथव दाई? ठीक कहत हे, लेकिन ये तो रावण के अशोक वाटिका जेन हे, ये रावण के, अइसे कहिथे। हनुमान जी महाराज कहिथे, कइसे बात करत हस दाई? रावण के किधर हे? ये सृष्टि म जेन भी हे, तेन काखर हे? राम जी के। काखर हे? राम के हरे। राम जी के संपत्ति हरे। अउ राम कोन हे? हमर बाप हे। अउ तैं कोन हस? महतारी हरस। अउ माँ बाप के संपत्ति म काखर अधिकार हे? माँ बाप के संपत्ति म बेटा के अधिकार हे, कहिस हनुमान जी महाराज। त सीता माता कहिथे कि ठीक हे, माँ बाप के संपत्ति म बेटा के अधिकार हे, लेकिन माँ बाप के सेवा करना बेटा के कर्तव्य हरे। एखर सेती सुंदर हे ये सुंदरकांड। माता सीता कहिथे, तैं खाहूं कहिथस त खा ले, खाहूं कहिथस त खा ले। मोला अब समझ आ गे कि मैं, हे ना, लंका म रहि रहि के मोरो मति ह थोड़ा घूमे ल धर ले हे, सीता माता कहत हवय, वास्तव म ये ह त हमरे माता सीता। रावण ह त मान बस ले हे, जइसे हमन मान ले हन भइया, ए हमर ए, घर मोरे, जगह मोरे, ए ह मोरे, ए ह मोरे, ए मोरे, मान ले हन। हमर नो, मरबो त धर के जाबो, कोई नहीं जा। वइसने रावण मान ले हे, ए अशोक वाटिका ह मोर। जइसे गणित म लइका मन ल पढ़ाथे ना, हे ना, ब्याज म 3000 रुपया का इतना दर से इतना समय के लिए कितना प्रतिशत ब्याज होगा, मान ले हे, न 3000 गुरुजी धरे हे, न 3000 लइका धरे हे। कखरो में नहीं, माने बस हे। तो माने ह सही नहीं होवय। त सीता माता कहिथे, वो माने बस हे, ए हमरे संपत्ति हे, तैं खा ले, लेकिन हाँ, जेन गिरही तेन ला खाबे कहिथे। गिरे रही तेन ला खाबे कहिथे। कोन ला गिरे रही तेन ला? ए जतका द्वारपाल पड़े हे ना, सब मंद मउहा पी के पड़े हेवय, पइसा भर ला झोंकथे, गिरे हेवय, अउ तेन मन ला उठाना हे। अउ सज्जन के काम का होथे? गिरे ला उठाना, हे ना? सज्जन के काम होथे गिरे ला उठाना। एखर सेती ये सुंदरकांड ह सुंदर हे। हनुमान जी महाराज कोन मन ला उठाय? जतका वानर भलवा उठे रहे, हनुमान जी महाराज ला कहिस, गिरे हे तेला खाबे कहिके, त हनुमान जी महाराज पेड़ ला खनय अउ पेड़ म सीधा कनपटी ल देवय, जतका वो रहय ओखर गुप्तचर मन रहय न राक्षस दल, तेखर कनपटी मन ल देवय अउ फल मन गिरत जावय। अउ गिरय, पड़य त उहू मन उठ जाय, अउ गिरय त एकरो पेट भर जाय, खा ले। ए होथे हनुमान जी के काम। उहू ल उठा दिस, मतलब जोन दुष्ट हे उहू ल सुधार दिस। सज्जन व्यक्ति के काम यही होथे भइया, जेन दुष्ट रहिथे तेनो ल जगा देथे। अउ अपनो चोला ला तार लेथे दाई, अउ हमू मन ला अपन अपन चोला ला तारना हे। यही ला रामचरित मानस से सीखना हे अउ जानना हे। माता सीता जे रहय, तेन सुनत हे जब ना, ओखरो मन व्याकुल हो गे। जब राम जी के संदेश ला सुनत हेवय कि राम जी बोलत हेवय भइया कि तोर अउ मोर प्रेम ला सिर्फ एक मन जानत हे कहिके, तो मन बहुत व्याकुल हो गे दाई माता सीता के। बोल जानकी माता की जय हो। सियावर रामचंद्र की जय। अतका सुघर तोरे देखत रहितेंव, ये मोरे नैना, तोर बिना चैना पाए रहेंव सिया राम ला। अतका सुघर तोर रूप हे राम, जी करथे बस देखत रहितेंव। अतका सुघर तोर रूप हे राम, जी करथे बस देखत रहितेंव। अतका सुघर तोर रूप हे राम, जी करथे बस देखत रहितेंव। अतका सुघर तोर रूप हे राम, जी करथे बस देखत रहितेंव। ये मोरे नैना, तोर बिना चैना। ये मोरे नैना, तोर बिन चैना। पाए रहेंव सिया राम, पाए रहेंव सिया राम। अतका सुघर तोर रूप हे राम, जी करथे बस देखत रहितेंव। अतका सुघर तोर रूप हे राम, जी करथे बस देखत रहितेंव। भक्ति भजन ला मैं नइ जानंव, काम हे डोंगा चलाना। मोर मरते करम से रामा, खुश होके तैं आना। आओ, भक्ति भजन ला मैं नइ जानंव, काम हे डोंगा चलाना। मोर मरते करम से रामा, खुश होके तैं आना। ये मोरे नैना, तोर बिना चैना, ये मोरे नैना, तोर बिना चैना। पाए रहेंव सिया राम, पाए रहेंव सिया राम। अतका सुघर तोर रूप हे राम, जी करथे बस देखत रहितेंव। अतका सुघर तोर रूप हे राम, जी करथे बस देखत रहितेंव। मोर गर्भ के कुटिया माया में सोचे नइ रहेंव मैं। फुटहा करम ला तैं हा जगाबे, जाने नइ रहेंव मैं। मोर गर्भ के कुटिया माया में सोचे नइ रहेंव मैं। फुटहा करम ला तैं हा जगाबे, जाने नइ रहेंव मैं। ये मोर नैना, तोर बिना चैना। ये मोर नैना, तोर बिन चैना। पाए रहेंव सिया राम, पाए रहेंव सिया राम। अतका सुघर तोर रूप हे राम, जी करथे बस देखत रहितेंव। अतका सुघर तोर रूप हे राम, जी करथे बस देखत रहितेंव। अतका सुघर तोर रूप हे राम, जी करथे बस देखत रहितेंव। अतका सुघर तोर रूप हे राम, जी करथे बस देखत रहितेंव। अतका सुघर तोर रूप हे राम, जी करथे बस देखत रहितेंव। जी करथे बस देखत रहितेंव। बोल सियावर रामचंद्र की जय हो। तत्व प्रेम कर मम अरु तोरा, और जानत प्रिया एक मन मोरा। ये चौपाई हे ना दाई, जइसे मैं शुरू में कहेंव कि चौपाई, एखर सेती गोस्वामी तुलसीदास जी ये चौपाई के नाम ला चौपाई लिखे हे बाबा, कि 84 लाख जोनी ला भोगे के बाद ये जनम मिले हे, तेखर सेती एखर नाम ला चौपाई बोले हे। और दूसरा बात ये हे कि हमर सबके शरीर हे, और सबके शरीर ला कतना कन के जानथव? 84 अंगुल के हे। मैं नहीं कहंव भाई, सियान मन कहिथे 84 अंगुल के। मतलब कलयुग म आदमी के शरीर 3.5 हाथ के होथे, अइसे लिखे हे भाई कथा पुराण म, 3.5 हाथ के शरीर हे। कुल मिला के 7 बीता, हे ना? 7 बीता। एक हाथ मतलब 2 बीता दाई, एक हाथ मतलब 2 बीता, त 3.5 मतलब 7 बीता के शरीर हे। और 7 बीता म एक बीता ह 12 अंगुर के होथे, एक बीता ह 12 अंगुर के, अउ 12 सत्ते 84। अपन अपन हाथ म भाई, 12 सत्ते 84, 84 अंगुल के ये शरीर हे, तेखर सेती एखर नाम चौपाई लिखे स्वामी तुलसीदास जी महाराज। और दोहा, ये सुंदरकांड म दोहा भी लिखाय हे भैया। दोहा मतलब दो नाम हे। कोन दो नाम? चाहे राम कहा, चाहे सीता कहा, हे ना, चाहे राधा कहा, कृष्ण कहा, चाहे लक्ष्मी कहा, चाहे नारायण कहा, वो दो नाम। तेखर सेती एखर नाम दोहा। श्लोक, कोन लोक मा? ईस लोक मा। कहाँ? इहाँ। ईस लोक, एखरे सेती के श्लोक हे सुंदरकांड मा। ईस लोक, कोनो डार नहीं भैया, ईस लोक, ए लोक मा। सोरठा, सोरठा हे सुंदरकांड मा। छोड़ और कोन ल रट? वो परमात्मा ल रट। सोरठा, सोरठा और छंद। छंद मतलब सब ला जानते हुए भी ये माया नगरी म छंदाए हन, तेकर सेती ओला छंद बोले गे। ये सब ला जानत हन, तभो ले ये माया नगरी म छंदाए हन, तेकर सेती एखर नाम छंद बोले गे। ये पावन चौपाई म एक बात अउ हमर मानव मन बर लिखे भैया, तत्व प्रेम कर मम अरु तोरा, जानत प्रिया एक मन मोरा। राम जी एकर संदेश देवत हे, यदि हम प्रेम करत हन, प्रेम करत हन, तो ओला सिर्फ और सिर्फ अपन तक सीमित रखना चाहिए, अपन तक, अउ जेला प्रेम करत हन तेखर तक। ये दुनिया ला बताए के जरूरत नहीं हे, कहाथे राम जी हा, कोन जानत हे? मोर मन जानत हे अउ तोर मन जानत हे। जेखर से प्रेम करथन तेन जानत हे, अउ जेखर से जेन प्रेम करत तेन जानत, दोनों झन बस जानत हे। ये दुनिया ला संदेश देना चाहत गोस्वामी तुलसीदास जी महाराज चौपाई के माध्यम से कि ये प्रेम ला उजागर मत करव। आजकल के मीडिया, मोबाइल, ये दुनियादारी के चक्कर में मत पड़व। अउ कब उजागर हा लंका दहन कर दिही, तेकर कोई अता पता नहीं हे। तो प्रेम ला हमेशा छिपाना चाही कहाथे, तेकर सेती ये मन ह जानत हे कहाथे। बोल राजा रामचंद्र की जय हो। सियावर रामचंद्र की जय। राम बिना जग लगे सुन्ना रे, नइ भावय मोला। जग लगे सुन्ना रे, नइ भावय मोला सोना चांदी महल अटारी। राम बिना जग लगे सुन्ना रे, नइ भावय मोला सोना चांदी महल अटारी। ये तन माटी के काया, माटी म मिल जाही। चार दिन मोह माया के गठरी, छीन म छूट जाही। ये तन माटी के काया, माटी म मिल जाही। चार दिन मोह माया के गठरी, छीन म छूट जाही। राम बिना जग लगे सुन्ना रे, नइ भावय मोला सोना चांदी महल अटारी। राम बिना जग लगे सुन्ना रे, नइ भावय मोला सोना चांदी महल अटारी। बोल सियावर रामचंद्र की जय हो। उमापति महादेव की जय हो। राम की तारीफ करूं मैं कैसे, राम की तारीफ करूं मैं कैसे, मेरे शब्दों में इतना जोर कहाँ, और सारी दुनिया ढूंढ कर देख लो, मेरे राम जैसा कोई और कहाँ, मेरे राम जैसा कोई और कहाँ। बोल राजा रामचंद्र की। बोलिए सियावर रामचंद्र की जय। अभी हमारे बीच जिनकी भी खूबसूरत प्रस्तुति हुई है, ओम मानस मंडली अकोला के लिए जोरदार तालियां आप सबसे चाहूंगा। बहुत बहुत धन्यवाद ज्ञापित करते हैं। बहुत सुंदर सारगर्भित कथा प्रसंग पर आप भाव पुष्प प्रेषित कर रहे थे। तत्व प्रेम कर मम अरु तोरा, जानत प्रिया एक मन मोरा। बात उस समय की है जब हनुमंत लला माता सीता की पता लगाने पहुंचे हुए हैं और उनसे बात कर रहे हैं। और जब जब भगवान को मिलाने की बात आती है भक्ति से, तो संत की बात, गुरु की बात आती है। हम चाहे पुष्प वाटिका के उस बगियों में घुस जाए, तब भी चतुर सखियां भगवान राम और माता सीता का मिलन कराती है। और साथ ही साथ यहाँ पे श्री हनुमंत लला भगवान और माता सीता का पता लगाने जा रहे हैं, पता लगा रहे हैं। मुझे पूज्य श्री राम किंकर महाराज की पंक्तियां याद आती है श्री हनुमंत लला के लिए। आंजने जो न आते व्यथित धरा के बीच, भूमि भार हारी को स्नेह से लगाता कौन? कौन लांघ पाता भला प्रबल पयोनिधि को? वंदनी विदेह जा को धीरज बंधाता कौन? लंका को जला के मार अजित निशाचरों को, प्रीतम प्रिय का मधुर मिलन कराता कौन? और राम गुण गायक बनाता कौन किंकर को? प्रभु के नाम की पताका फहराता कौन? प्रभु के नाम की पताका फहराता कौन? प्रभु के नाम की पताका फहराता कौन? और बहुत सुंदर आप छत्तीसगढ़ी बोली के साथ आप जुड़े रहे हो। मया के मंदरस जिनगी म घोरबो, मया के मंदरस जिनगी म घोरबो, अउ गुरतुर गोठ सुग्घर छत्तीसगढ़ी ल बोलबो, गुरतुर गोठ सुग्घर छत्तीसगढ़ी ल बोलबो। प्यारा सा भाव और हम आपके उज्जवल भविष्य की कामना करते हुए इस मंच से सादर विदाई प्रेषित करने जा रहे हैं। आपकी विदाई हेतु निवेदन श्री नेम सिंह वर्मा जी और श्री रघुनाथ साहू जी, आप दोनों से निवेदन करते हैं, आप आइए और प्रस्तुत मानस परिवार को अपने शुभ कर कमलों से आप विदाई प्रेषित करने की कृपा करेंगे। श्री नेम सिंह वर्मा जी, श्री रघुनाथ साहू जी, आपसे हम निवेदन करते हैं। और इसके पश्चात हम आमंत्रण प्रेषित करने जा रहे हैं श्री सत्संग मानस परिवार, नगर पंचायत नवागढ़, पता दर्रीपारा, नवागढ़। परम पूजनीय श्री घनश्याम सिंह ठाकुर जी, आपसे निवेदन करते हैं, आप मंच के सामने आने की अपार दया करेंगे। निवेदन आपसे, थोड़े समय के लिए हम बच्चों की एक गुजारिश, आप निवेदन स्वीकार कीजिएगा और कुछ कुछ समय आपसे लेंगे, उसके पश्चात आइएगा। निवेदन करते हैं श्री नेम सिंह वर्मा, श्री रघुनाथ साहू जी, आपसे निवेदन और निवेदन प्रस्तुत मानस परिवार, सत्संग मानस परिवार नवागढ़, आपसे निवेदन करते हैं, आप मंच में अपनी गरिमामय उपस्थिति प्रदान करेंगे। और हमारे बीच जिनका शुभागमन हुआ है, जो किसी परिचय के मोहताज नहीं है, हमारे छत्तीसगढ़ का आइडल मैन कहे, राष्ट्रपति पुरस्कार से सम्मानित श्री घनश्याम सिंह ठाकुर के लिए जोरदार तालियां आप बजाने की कृपा कीजिएगा। आइएगा, मंच में आपका हार्दिक अभिनंदन, हार्दिक स्वागत करता हूं मैं। मंच के सम्मुख आप अपनी उपस्थिति प्रदान करें और मैं निवेदन करूं, श्री जीवराखन साहू जी, पूर्व उप सरपंच, आपसे निवेदन करते हैं, आप सम्मानित श्री घनश्याम ठाकुर जी, आदिवासी तिंदुभाठा साजा, आप कर्मा सम्राट हैं, आपको भारत सरकार द्वारा राष्ट्रपति सम्मान से नवाजा गया। हम आपके उज्ज्वल भविष्य की कामना करते हैं और आपको नमन करते हैं। श्री घनश्याम सिंह ठाकुर जी, आपसे निवेदन करते हैं, आप दो शब्द आशीर्वाचन के रूप में हमारे जनमानस को कहने की कृपा करेंगे। और लीजिएगा प्रस्तुत मानस परिवार को इन्हीं शुभकामनाओं के साथ कि सजती रहे खुशियों की महफिल, सजती रहे खुशियों की महफिल, हर महफिल सुहानी रहे। आप जिंदगी में इतने खुश रहो कि खुशियां भी आपकी दीवानी रहे, खुशियां भी आपकी दीवानी रहे। इन्हीं शुभकामनाओं के साथ इस धर्म मंच से आपको सादर विदाई। और आइएगा, हम जोरदार तालियों के साथ हम आपको विदाई प्रेषित कर रहे हैं। और आइएगा, हमारे बीच विराजमान कर्मा सम्राट श्री ठाकुर जी को ये मंच कुछ समय के लिए हम समर्पित कर रहे हैं। एक कर्मा गीत, हमारे याजक परिवार का कहना है, एक छोटी सी कर्मा गीत आप गाने की कृपा करेंगे। तब तक मंडली आ रही है, हम उनका भी स्वागत कर रहे हैं। आइएगा, बहुत सुंदर सी वेशभूषा के साथ, हमारा भारतीय छत्तीसगढ़ी की पारंपरिक वेशभूषा के साथ ये मंडली यहाँ के रजकणों को सुशोभित कर रही है। एक बार जोरदार तालियों के साथ अभिनंदन हो सत्संग मानस परिवार, नगर पंचायत नवागढ़, पता दर्रीपारा नवागढ़ की मंडली हमारे बीच आ रही है। हेलो। बोल राजा रामचंद्र की जय। सज्जनों, ये समिति के जतका भी संगवारी हे अउ आज दर्शक के रूप में बइठे बहिनी महतारी हे, संगवारी हे, सबला घनश्याम आदिवासी के प्रणाम स्वीकार हो। आज अतेक बड़े मंच मोला दे के अउ गौरवान्वित करे हे, ये इंखरे मन के बड़ाई, इंखर महानता हे कि छोटे मन ला कोन प्रकार से आगू लान देथे अउ कइसन कइसन मंच दे के अउ उंखर मन के बड़ाई कर देथे। लव, ये माटी के महिमा के बारे में मैं का कहे जाय, ये कोई कंकड़ पत्थर के माटी नो हे। इहाँ जेन धुर्रा हे, ऊपर में दरी बिछे हे, लेकिन तरी में जेन धुर्रा हे, तेन कतका महत्वपूर्ण धुर्रा हे, तेला का कहिबे। ये वो धुर्रा, ये वो माटी, महतारी मन के मांग में भर जाय तब तो बंदन हे। महतारी मन के मांग में भर जाय तब तो बंदन हे, अउ भइया मन के माथा में रंग जाय तब तो चंदन हे। वाह रे लोले सरा के माटी, तोला लाखों लाख अभिनंदन हे, तोला लाखों लाख अभिनंदन हे। फेर अइसे अइसे हमार पुरखा मन बइठे हे, परम पूज्य भइया देवांगन जी, अउ बाजू में बइठे अउ बहुत बड़े महापुरुष संगवारी मन बइठे हे। अब कर्मा किथे, कर्मा सम्राट के पद मोला टोक्यो ब्यूनस आयर्स से मिलिस। वइसे आप मन के आशीर्वाद के वो कर्मेच ह मोर करम ल बगड़ दिस, अइसे कहि दंव तो कोई अतियुक्ति नहीं हे। ये कर्मेच नाम लेके मोला छह-छह ठन राष्ट्रपति के सम्मान मिलिस, अउ आज ओखर ले बढ़ के अगर मोला सम्मान मिले हे, त ये मानस के मंच में सम्मान मिले हे, ओला मैं सबसे बड़े समझथंव। आओ, कर्मा, कर्मा, कर्मा। सज्जनों, कर्मा जेन हे, हमर छत्तीसगढ़ के तीन बहुत बड़े साहित्यिक तत्व हे अउ ऐतिहासिक तत्व हे। सुख के सुआ करम के कर्मा, दया के ददरिया हे रे, लहर लहर मोर छत्तीसगढ़ में भरे मया तरिया हे रे, भरे मया तरिया हे। इहाँ तो मया के तरिया भरे हे, ददरिया, सुआ, कर्मा, इहाँ के पूजा हे अउ इहाँ के प्रतिष्ठा हे। आओ, नानकन कर्मा आप मन के आगू में प्रस्तुत कर दंव। बोल राजा रामचंद्र की जय। बिरथा हे गा संगी, बिरथा हे राम, बिना भजन के ये जिनगानी बिरथा हे हो, बिना भजन के ये जिनगानी बिरथा हे राम, बिरथा हे गा संगी, बिरथा हे राम, बिना भजन के ये जिनगानी बिरथा हे हो। मौका मिले हे तैं भजन कर ले हो, मौका मिले हे तैं भजन कर ले हो। नवधा चलत हे गली गली, तेखर सेती मुरई अउ भांटा में सब गला के घेंघरिया। मौका मिले हे तैं भजन कर ले हो, पाके हीरा जइसन जिनगी जतन कर ले गा संगवारी, बिरथा हे राम, बिना भजन के ये जिनगानी बिरथा हे हो, बिना भजन के ये जिनगानी बिरथा हे राम। पेन के स्याही बत लिखत भर ले हो। हमार भैया परम पूज्य ठोकेलाल जी या देवांगन जी बइठे हें, उंखर अंगरी धर धर के हमन अइसने मंच में चढ़ेन। आज ओखर सम्मुख होए हंव त डर घलोक लगथे, सकुच घलोक लगथे। काबर कि झलमला रामायण मानस मेला में हमार मन के अइसे अइसे उहाँ सम्मान होवय, 11 बेर महूँ सम्मान होय अउ पता नहीं वो के बेर सम्मानित होय हे तेन ला वो जाने। पेन के स्याही बस लिखत भर ले हो, तोर ये हाड़ा मांस के जिनगी देखत भर ले गा संगवारी, नइ बाँचे राम, बिना भजन के ये जिनगानी नइ बाँचे हो, बिना भजन के ये जिनगानी बिरथा हे राम, बिरथा हे हो संगी, बिरथा हे राम, बिना भजन के ये जिनगानी बिरथा। सज्जनों, अतेक बड़े मंच दे के मोला जेन धन्य करिस, टाइम ल ज्यादा नहीं लेके मैं इही मेर विराम देवत हूँ। काबर कि राम से बढ़ करके कोई निर्वाण नहीं और रामायण से बढ़ करके कोई अनुष्ठान नहीं। राम से बढ़ करके कोई निर्वाण नहीं है और रामायण से बढ़ करके कोई अनुष्ठान नहीं है। सज्जनों, चारहु वेद पुराण अष्टदस, छयो शास्त्र सब ग्रंथन को रस। ये कोनो अनुष्ठान करे नहीं लगे एखरे सामने। मैं समय अधिक न लेके, वैसे तो बोले के बहुत समय रथे, काबर ये 81 साल के अवस्था में कहूँ एक एक ठन ला बोलहूँ तो 81 मिनट तो लगी जाए इसने। बाकी अतने में अपन बानी विराम देवत हूँ। बोल राजा रामचंद्र की जय। गुरुदेव की उम्र है 81 वर्ष। हमारे पूजनीय गुरुदेव देवांगन गुरुदेव बैठे हुए हैं, उनकी उम्र है 82 वर्ष है। ऐसे बुजुर्ग, ऐसे गुरुजनों को हम आशीर्वाद पा रहे हैं। करमा सुआ के सुग्घर बोली, जीव ला गुदगुदाथे, पड़की परेवना जिहाँ गीत गुनगुनाथे, कोयली के कूक बिरहा ला जगाथे, मैना के बोली मन भौंरा ला झुमाथे, मंजूर के नाच म मजा गजब हे, ओ धरती महतारी भाई, मोर छत्तीसगढ़ हे, मोर छत्तीसगढ़ हे, मोर छत्तीसगढ़ हे। आइएगा, हम प्रस्तुत मानस परिवार के स्वागत हेतु निवेदन कर रहे हैं। श्री दव्वा राम साहू जी, श्री लेख राम साहू जी, श्री दिलीप वर्मा जी, आपसे निवेदन करते हैं, आप अति शीघ्रता से मंच की ओर अपने कदम बढ़ाने की कृपा करेंगे। भैया। आइए, प्रस्तुत मानस परिवार का परिचय। हमारे बेमेतरा जिले की ये मंडली है, सत्संग मानस परिवार नवागढ़, पता दर्रीपारा नवागढ़, दूरी 25 किलोमीटर। और इनके परिचय पर ध्यान दीजिएगा, सभी का परिचय एक विशेष महत्व रखता है। व्याख्याकार की आसंदी पर है श्री उमा शंकर वर्मा जी, इसमें भी भगवान का नाम जुड़ा हुआ है। हारमोनियम वादन कर रहे हैं श्री कलीराम यादव जी, अभी कली है, वो खिलने जा रहे हैं, खिल गए हैं। और गायन स्वर होंगे श्रीमती रामेश्वरी यदु जी का, इनमें भी भगवान का नाम, कुमारी नंदिनी यादव, श्री कलीराम यादव जी। तबला वादन करेंगे श्री नारायण निषाद जी, आर्गन में संगत करेंगे श्री रवि शंकर लोहार जी, पैड में संगत करेंगे श्री रवि साहू जी। और आपका उद्देश्य धर्म प्रचार, धर्म का प्रचार करना, ये बहुत सुंदर उद्देश्य है। लेकिन आज धर्म के प्रचार की जगह कहीं ना कहीं धर्म को बचाने की आवश्यकता है। और ऐसे पुनीत उद्देश्य को लेकर के आप जनमानस में पहुंचे हुए हैं। आप अपने उद्देश्य में सफल हो, भगवान से यही कामना और प्रार्थना करते हैं। और मंच में मुख्य गायन स्वर के रूप में विराजमान है श्रीमती रामेश्वरी यदु जी, कुमारी नंदिनी यादव जी। आपके स्वागत हेतु निवेदन श्रीमती मोहिनी साहू जी और आमीन वर्मा जी, आपसे निवेदन करते हैं, आप अति शीघ्रता से मंच की ओर आने की कृपा करेंगे। श्रीमती मोहिनी साहू जी, आमीन वर्मा जी, आपसे निवेदन। मंच समायोजन कीजिएगा, निवेदन करते हैं आपसे। श्री राम, श्री राम, श्री राम, श्री राम। जय श्री राम, जय श्री राम, जय श्री राम, जय श्री राम। श्री राम, श्री राम, श्री राम, श्री राम। जय श्री राम, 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 जय श्री राम। हेलो, हेलो जी, हेलो, हेलो, हेलो जी, हेलो, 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 हेलो जी, हेलो, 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 hello जी, हेलो, हेलो, हेलो। हेलो। सिया राम, सिया राम, जय सिया राम, सिया राम, सिया राम, सिया राम, सिया राम, सिया राम। सिया राम, सिया राम, सिया राम, सिया राम, सिया राम, सिया राम, सिया राम। ओम, ओम, हरि ओम, ओम, हरि ओम, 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 हरि ओम, हरि ओम, ओम, हरि ओम। ओम, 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 हरि ओम, हरि ओम, ओम, हरि ओम।